तो हाँ गाइस, तो गाइस जय जोहार। तो आप मन ह जैसे कि जानत हव कि अभी जोन है ना मौसम, पानी बरसात के दिन आए हे, तो देख सकत हो एदे चाची मन हे और ए दाई मन हे एदे। तो हमन ह जोन है ना धान लगाय जाथन, वैसे पानी तो नहीं गिरत हे, लेकिन वो का है ना कि यहाँ चाची मन है ना रोपा लगा बोर में टेर टेर के, टेर टेर के जो है के धान जगाथन। तो देख सकते हो आज जो है ना मौसम हाँ एकदम खुला नहीं है, मतलब थोड़ा अंधियार अंधियार होके है, मतलब अब ऐसे शायद लगत है कि आज पानी गिरही, अब गिरे कि नहीं गिरे, नहीं गिरने वाले हैं। नहीं गिरे पानी। नहीं गिरे कि गिरही वा? गिरने वाले हैं, जल्दी जल्दी रोपा लगाओ। हाँ। जल्दी घर में सो के रहो। हाँ, धान जगा के सुते रहो का? अच्छा, वीडियो लगा। धान जगा के सुते रहो का? अभी तो नींद ही नहीं ना, कोड़ाई नहीं है, का करबो, सुते रहबो। हाँ, सुते रही ना भाई। हाँ। हाँ। चलो जल्दी। तो गाइस, आप मन देख सकत हो, ये जो पीछे साइड है, व्यू मस्त लगत है, मतलब हमारे गांव के जंगल हरे, देख सकत हो ये दे। और ये हमन के खेत जाए के रास्ता है, मतलब जंगल बीच बोले है, ऐसे ना दाई? हाँ। त के दिन हो गए थे धान जगा ला थे? 7 दिन हो गए हो। सोच सका संगवारी हो, वहाँ दे दाई 7 दिन हो गए थे धान जगा ला थे। 7 दिन में पानी नहीं आते, कैसे करबो? सूखा रूखा जगाथन। हाँ, ना दाई? हाँ। हाँ, सूखा रूखा जगाथन ना, पानी आबेच नहीं करत हे गा। कैसे करबे? कब गिरही पानी समझ नहीं आय। हमन तो धान जगाबेच नहीं करे। काबर के पानी ऊपर के पानी गिरही ना, तेमे हमन धान जगाबो, काबर के हमर बोर बाड़ी नहीं हे गा। जैसे कि ना दाई? पानी नहीं, नदिया के पानी ना था, नदिया के सुखा गे, तो हाँ। कैसे करबो? ना दाई? त हाथ ह पिरा गइसे। खोंचत खोंचत, खोंचत खोंचत हाथ पिरा गइसे कथे ना दाई? हाँ। उसमें खींचे। का करबे संगवारी हो, परेशान हो गए हैं पानी के मारे। नहीं के मुकिंग गंवाथे, सारे साल भर नहीं गंवाए करते। अभी जोन है हम धान, त हमन है ना अपन धान जगा के पूरा फुल वीडियो आप मन ला दिखाबो। त हमार वीडियो में जोन है ना आप मन ह बने रहो। अगर वीडियो ला देखत हो, अगर वीडियो पसंद आही, अच्छा लगही, त हमर वीडियो ला लाइक सब्सक्राइब कर दो। लाइक सब्सक्राइब करे बर झन भूलो। अभी जोन है ना हमन ह पहुँचने वाला है, अभी पहुँचने हैं, थोड़ा एकन बाचे है, त मैं आप मन ला पूरा वीडियो दिखात हूँ। ये देख सकत हो, ये जोन है ना हमार कछार डहन जाए के रास्ता है, और अभी हमन एकर बले जावत हन। अब अगर रास्ता एकरे बले है, और देख सकत हो, ये हमार गांव के जंगल। जंगल। हाँ, ना दाई? हाँ। जंगल। अभी बहुत झन मन नहीं आए हैं, अउ आथे कोन कोन तो धान जगा बर ना दाई, कोन कोन आथे, नहीं जानो कोन कोन आथे ते। आथे मड़ई दल मन। हाँ। गंगा है, हाँ। अउ संवार है, पछवा है। हाँ, तो ओमन ह घला आज धान जगा ला आही, फिर आवत नहीं है। तो देख सकत हो, दे हमन ए पार अभी पहुँचने वाला है। तो आप मन ला फुल वीडियो देखाबो, तो हमर वीडियो में आप मन ह बने रहो। अउ आजकल है ना, काहे मैं ह वीडियो नहीं बनात हूँ, काबर कि मोला वीडियो बनाए बर समय नहीं मिलत हे। तो आज ऐसे लगत है कि धान जगाए खत्म होही। तो देख सकत हो, ए साइड जंगल है, अउ हमन ह जावत हन, और ये वाला जोन है रास्ता है, देख सकत हो आप मन ह। और पहुँचने वाले हैं। अभी हमन ह पहुँचने वाला हन, अभी पहुँच भी गए हन लगभग, ऐसे कह सकत हन। ऐसे 5, 6, 7 दिन हो गए धान जगा ला आवत हन, तेहा अउ धान जगात हे। अभी बारिश ना ढंग से चालू नहीं हो है, अब ढंग से चालू होही ना, तब हमू मन ह धान वान जगाबो। पानी हा सुखा गए। सुखा गए। तो देख सकत हो, एदे पहुँचने वाला हन, एदे साइड है कछार, और वो देख सकत हो, वहाँ देख लारी है, जिहाँ भात, और ये कोसुम है, लेकिन ए साल फरे नहीं है, रोहा मीठ है, ऐसे कह के कहात रहिन, लेकिन नहीं फरिस, तैसे लागत। अमटी है, अमटी है कथे जी। हाँ, देखा हूँ। तो गाइस, देख सकत हो, एदे पार चरोटा भाजी है। गाइस, तो मोला कमेंट में बताओ कि कौन कौन चरोटा भाजी खा हो, अउ कदे एरिया में चरोटा भाजी तुम्हारे, मतलब, रांधथे कि नहीं रांधथे, उ ला मोला कमेंट में बताओ। तो देख सकत हो, एदे हमन ह पहुँचने वाला हन। एदे ए पार हमर गाँव के चाची मन के अउ खेत है, और ए पार है, अउ ओ पार जोन है ना, नदिया हवे, नदिया, अउ वहीं से पानी टेर के जोन है ना, धान लगत है, ना दाई? हाँ, धान लगाथन कछार में। अउ देख सकत हो, चाची मन ईंटा बनाए रहिन। अउ ये देखथो, सगोना पान, जेला सगोना कथे, वैसे हमर छत्तीसगढ़ में जब कोई काम होथे ना, त इमे भात खाथे। अब कोन बहुत, मतलब, यहाँ छत्तीसगढ़ में है एकर पेड़ है, नहीं है वाला के वाला सवाल नहीं है, बहुत है। अउ देख सकत हो, हर चाची मन भोड़ू फुटू उखनाथे। ओहो, दादा। मैं हा करी ल टोरथे अइसे कहात रहेंव, ओहो। तो देख सकत हो संगवारी हो, एदे मोर फोटो आ गे, वो भी आज पहली बार है ना जी? पहली बार आ गे हे, तो आज पहली बार उखनत हे, देख सकत हो संगवारी। फोटो में बनात हे। ये देख सकत हो पेट बात बासी। ये देख सकत हो गाइस, फोटो। कहाँ? ऊपर जाना चाहिए, ऊपर। देख सकत हो, ये दे, एकरा रहिस हे, एकरा फोटो वगैरह। ऊपर हो ही जाओ ना, ऊपर। देखे ला मैं मुंह में। ते ह काबर बताते हो, कहाँ न देखे, ये मन घर फोटो खोजे जाही। तो जाही नहीं, सब फोटो आए तो खोजे जाना चाहिए गा। नहीं, नहीं, चल नहीं पा रहा। नहीं, नहीं, हो गए। ऊपर में जा रहे थे खोजे ला। दाई हरे। देख सकत हो संगवारी हो, भोंड़ू फोटो आ गे। ओ दे संतरी घर छेरी नाना थे वो। फोटो वीडियो बनाते। तो गाइस देख सकत हो, दाई ओड़ा ले आवत हे, अउ छेरी नाना थे, अउ छेरी चराथे दाई। हो गया, ओके रे। हाँ। अउ फूटही? नहीं, पानी आए नहीं। फूटतिस का? फूटतिस पकले। हाँ। पहली बार फोटो देखे हो ना। उठा दे गुड़िया, उठा दे ना देखो। फुटू, फुटू। फुटू ए मन फुटू निंता। हो जा रही साग बना। एदे साइड का नहीं है, एदे साइड देखे रहते हैं। आई हुआ, कुछ जान, इके भोड़ू हवे से। हाँ, फुटू। गाइस, पानी थोड़ा थोड़ा गिरत हे आज। आज जो है पानी के मौसम करे हे, आज शायद गिरही तइसे लागत हे। अब गिरही कि नहीं गिरही यार, अब गिरते छे, अब गिरही ते गिरही होही। तो देख सकत हो रे, चाची मन हे पर थरहा लगा हे, अउ देख सकत हो जिहाँ ले नजर जात हे ना, तिहाँ ले पूरा धान जगह हे ना, अउ चाची मन पानी टेरत हे। अई आज उनकर घर बनिहार आहे का दई बहा दे। तो देख सकत संगवारी हो, हमन ह इहाँ ना, अउ जिहाँ ले खूंटा दिखथे नहीं, तिहाँ ले पूरा धान जगह हन, वहाँ जिहाँ ले खूंटा फूटा दिखथे ना, तिहाँ ले धान जगह हन पूरा देख सकत हो। आज लारी हे, जिहाँ अभी हमन अपन भात पेज ला राखबो। ए दे, जेला मैं धर के। तो देख सकत हो, हम इहाँ अरे, आज पानी गिरत हे वो। फोटो आइसे। उखनल बोला। अति कनी होही। तो गाइस देख सकत हो, जिहाँ ले वहाँ सूखा वाला पेड़ हे ना, तिहाँ ले हमन ह जगह हन। अउ देख सकत हो, ओ दे कोसुम रुख हे, जेन ह ना लिट्टू लाटू फरे हे, मतलब कोच कोच ले वाला फरे हे। हाँ, अउ एदे मन ला हमन काली जगह हन, अउ ए वाले काली जगह हन। आज जो है ना, ये वाले जगह वो चाचा मन मता के रखे हे ना दाई। हाँ। जल्दी उरकाते, जल्दी जाते ना। हाँ, ओ घर। तो देख सकत हो, ए दे, ए वाले ला आज जगाबो। एदे धन वहाँ धन ला काली सब ओ दिन वहाँ दिहन हमन ह जगाए हन। ओ दे थरहा माड़े हे। हाँ, मैं ह नहीं जगाए हँव, ई मन जगाए। हाँ, ई मन जगाए हन कहा के। ये ला काली जगाए ना। ओ फोटो देखे नहीं। एक कन फोटो पारे। से भाई। ओ पारे फोटो। हाँ। हरा पूरी कि नहीं पूरे रे? नहीं पूरी तो उखन बो। हाँ। पूरी होही, अब तो थरहा। अच्छा तो। पूरी होही, अब हाँ। हवे थरहा, यहाँ मेर मन में होही। हाँ, दिया हवे। ये दिया हवे। वा घमेला मन में होही का? अउ घमेला में हवे। अउ है। ले आप दे। आज थे खातू छींचा थे मोर बेटा हा। खातू छींचा। ए गाइस, तो ये देख सकत हो, ये हरे जादू बने के कपड़ा। आजकल देखे हो वीडियो मन में इसने पहन के जादू वाला वीडियो बनात हे। अउ हमन ह नहीं बनान। ओला घर देखा। हाँ, देख, वहाँ। हाँ, ट्रैक्टर चलाथे चाचा। हाँ, ट्रैक्टर चलाथे चाचा ह गा। मोर मामा ट्रैक्टर चलाथे। ना? फोटो खींच, चल जल्दी हो, फोटो खींच डाले। आ जाही जल्दी। अरे, पानी गिरत हे वो। गिरे, काय वो, खींचबो घला। नाने हसो। तहूँ ओ रमबे कथो, माई झूला में। नहीं होए, ओमन होइल तहाँ तुम्हार खंडरा पे से कमाए खरीदने लाग। का रे? पिक्चर बना, बना। पिक्चर बना बाबू, एक ठो। कपड़ा लत्ता लगा है, ठीक से। वो का ठीक से करही रे, जसने है, तसने बना पिक्चर। बना। अरे बहू, अपन आखिर भोसड़ी का। हाँ, मोरे बहू अलग बना, बना। पिक्चर बनाई कर पूरा ये भेजबे ना, यूट्यूब में भेजबे नहीं। ऐसे में भेजबे। इकरे यूट्यूब में भेजबे। यूट्यूब में भेजबे। हाँ? कहीं, कहीं भी भेजबे ना। आओ नहीं होती, हम कैसे तय चंद्रुआ उतारा हम पोटार के फोटो। जाना, जाना, वहाँ गाड़ी में। गाड़ी में बैठ के, गाड़ी ऊपर में, ट्रैक्टर ऊपर में हम पोटार के खींचत। ओहो, ठीक। हाँ। जाना हो तो फोटो खिंचाओ, का है, तो वो में निकली सारा रही। चुम्मा वाले का नहीं, चुम्मा वाले नहीं, पप्पू वाला, जो खींचब, हम कैसे वाले पप्पू ले खींची? मन का पिक्चर में, बेटा पिक्चर में। देखो, हम बुरा हाल है, मोर धान खेत ला उठा दे। एक हाथ जा तो। अब तो का उखाड़ा फिर हमार तो नाने ना आदि हमार। हाँ, तब तो है ना बीच में। तो अपन, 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 अपन आदि। नहीं है ना। पाला उखाड़ा। अबे नहीं, हमन तोर ना। पूरा अपने कहाँ में? आज मैं धान जगात रहूँ, तो देख सकत हो, मैं धान जगाए बर काट रहे हैं, और जो है ना चाचा है, दे पर फांदत है, देख सकत हो, दे। और हमन जो है ना कोसुम खाए जात हन, देख सकत हो, चाची मन करे, जेमन हा आजे, और एक कोसुम के पेड़ है, देख सकत हो। तो गाइस, कौन कौन कोसुम खाहू, मोला कमेंट में बताहू, ओके? त एक ठन गोली बाँचे हे जगाए बर, धान सब उरक गे हे, हमन जगा डरे हन। तो चाची मन कथे कि कोसुम रुख में बेंदरा मन ह आ हे, त हमन कोसुम खा ले जा। तो गाइस, you are अच्छा, चालू नहीं है। तो देख सकत हो, ये हमर गांव के जंगल है। अगर यहाँ अगर वीडियो फिल्म विल्म बनाते ना, तो कितना मस्त व्यू आतिस यहाँ वीडियो बनाए में। ये देख सकत हवे वो, वहाँ दे में, वहाँ दे, वहाँ दे गिरे, वहाँ दे के खात नहीं ना बेंदरा मन ह। तो देख सकत हो गाइस, हमन ह जो है ना कोसुम खा ला आ हन, मतलब अभी डोली फंदाए नहीं हो, फंदही ना तब ओला जगाबो। तो अभी थोड़ा आराम करत हन, कनिहा सोइहा। तो देख सकत हो, यहाँ कोसुम चाची बीनत हे। आ देख सकत हो, एक कोसुम के पेड़ फरे हे, बेंदरा मन ह गिरात हे, फूट गिरल ह, फूट जा रहा है। गिरे के कहीं करे के। बनी, बनी। एक आध ठन हवे में। तो हाँ, एकदम बढ़िया लगता है। दो तीन ठन अउ खाना गिर रहे हो लागत है ना। बीजा ह बने बड़े बड़े हवे। बीने के लइक वाला। आहा देख, बेंदरा मन कस के खा हे, आहा देख। बीजा भी, ओ बीनत हे, ओ बीनत हे। बीन। हाँ, वो मांगी ना, गाँव में मांगी तो नहीं मांगी। एकर बर पक्का बीन थे। त खाबे त नहीं, तो जल्दी बना खा ले। एक दिन खाबे त नहीं। फूट गए। जेब बने बने कितने हैं, फूट गए हैं। कोसुम, कोसुम, कोसुम। अगर बीजा ल घला बेचे में अब्बड़ पैसा। 20 रुपये किलो का, 20 रुपये किलो का। बीजा के ना? गाइस, देख सकते हो, ये कोसुम बीजा गिरे हे, अब्बड़ कन हे, मतलब, एला ना बीन के सुखा के हमन बेच सकत हन। एकर किलो जोन हे ना, 20 रुपये हे, अइसे कहा। फिर हमन के टाइम नहीं, हमन धान जगह। ओह। हिट गए हैं। मीठा हे कोसुम ह। गाँव आ गए। और जिसका पानी। हमन अभी वीडियो में देखे हो कि हमन अभी धान जगाल गए रहे सुबह, त अभी 5 बज गए, त छुट्टी हो गए। त अभी जोन है ना, हमन ह घर जात हन, देख सकत हो, ए दे, आदमी मन हे, अउ पीछू डहर ले अउ आवत हे आदमी। छुट्टी हो गए, त अभी हमन घर जात हन। आप मन वीडियो देखे हो, वीडियो कैसे लगिस मोला कमेंट में बताहू। अगर अच्छा लगिस होही तो मोर वीडियो लाइक सब्सक्राइब करे बर झन भूलहू, तो लाइक सब्सक्राइब कर दू। तो धन्यवाद।